राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज मैं आप खातर भाई एक इसी सत्य घटना लेके आई हूँ। मन्ने तो भाई आज तक नहीं सुनी इतनी दर्दनाक, इतनी भाई तकलीफदेह घटना। तो इस घटना में भाई एक बेटी के साथ के होया, नू तो हमने सुनी है भाई, सासरे में बेटी दुखी है, सासू सुसरे दुखी कर रहे हैं, घर आला दुखी कर रहा है। तो इसा नहीं सुण्या था कदे अक बेटी ने भाई अपने मायके में भी इतनी दुख तकलीफ, इतने जख्म मिल सके हैं। तो वा बेटी भाई अपना आप ने बहुत बदनसीब माना है, वा जन्मजात की दुखिया है भाई। तो आप भी सुनोगे नी उस बेटी की घटना, तो आपकी भी रूह काँप जाएगी। मन्ने तो भाई उसका सुनी या घटना तो बहुत रोना आया, बहुत ज़्यादा भाई दुख तकलीफ होई, बहुत दर्द होया सुन के ना। तो सुनो भाई, या घटना है झज्जर साइड की। तो वा बेटी है, इब 31 एक साल की होई है। तो देखो, 31 साल की उम्र में उसके पीर आळ्यां ने उसते इतनी दुख तकलीफ दे दी है कि वा भूल नहीं पा रही उनने, अर ना सारी उम्र वा भूल सके। तो सुनो भाई, उसके माँ बाबुआं की वा पहली संतान थी, और नू कह थी आंटी, म्हारे घर में बेटी हो जाया करदी नी, तो सब दुख मनाया करदे। जुकर बुआ के होगी, चाचे ताऊआं में होगी, या किसे के भी होगी, तो दुख मनाया करदे बेटी का, खुश कोनी होया करते। और न्यूए मां होई जब भाई सबने दुख मनाया। और तो जो माँ बाबू थे भाई, होया पाछे बाळक खिलाण का हो जाए, मोह पड़ जा है, तो उनने भाई प्यारी लागण लाग जाया करदी। लेकिन मैं एक इसी बदनसीब बेटी हूँ कि मैं भाई कदे भी मेरे माँ ने, बाबू तो नू कह थी मेरा मने भाई लाड करे था, चाहवे था, लेकिन माँ मेरी इतनी खतरनाक लुगाई है भाई, जिसकी कोई हद नहीं। तो माँ के बारे में ये शब्द न्यूए नहीं कहे जाया करदे। तो उसका बाबू नौकरी करे था, बड़े शहर में रहवे थे, और वा लड़की होगी, तो उनके आपस में मियाँ बीबियां की दोनों की खूब लड़ाई माच्या करदी। और वा लुगाई उस छोरी ने छोड़ के कुआं मायके भाज जांदी, कुआं भाई कित्ते भाज जांदी। तो यो सब देख के ना उसका बाबू ने के करया, ज्वाइंट फैमिली थी गाम में, सिर में थे वह, जुकर उसके और बड्डा भाई भी था, छोटा भाई भी था। तो वा 1-1.5 साल की होई उसकी बेटी, तो उसने सोच्या, "गाम में छोड़ दूँ इसने, ओड़े फिर भी कई जने हैं, पल जाएगी आड़े, आड़े या केरा कड़े इसने बेचेगी, केरा कड़े खोवेगी, तीसरे दिन पीर भाज जा है, मानदी नहीं किसे की, तो के पालेगी या इसने?" उसने मारे भी थी, पीटे भी थी। तो उसने बाबू ने के करया, वो अपना घरां छोड़ गया उसने बेटी ने, 1 साल की होई जब। तो नू कहा करे, "माड़ी है तेरे माड़े भाग, घरां खीर हो तो बाहर खीर हो।" जब माँ ने नहीं कदर करी, जामण आली ने नहीं कदर करी उसकी, तो भाई और कौन करेगा? तो चाची ताई भी इसी लिकड़ी, उनने भी उसके गैल भाई बहुत जाती करी, मार पिटाई, मारना पीटना, आला सूखा भाई देना, और चीज आ जांदी अपने बाळकां ने दे देंदी, मां खड़ी खड़ी लखाए जांदी, अक देखा मन्ने भी देवेंगे। तो इसी सी चाची ताइयां ने करी, और थोड़ा काम करण जोगी होई खेतां में, तो भाई इतना बोझ धर देंदे सिर पे, उन मां तै फालतू ना चलदा, तो मन्ने फेर पीटदे मारदे ओड़े भजा भजा के ना खेत में। तो नू कहती, "आंटी इतने दुख देख राखे हैं, बस भूले नहीं जांदे।" और वह भी नुए राख रहे थे उसने, अक भाई वो तनखा पुचावे था ओड़े, पीसे पुचावे था, भाई भी उसने नुए राख रहे थे। अर देखो उसके गैल के कर रहे थे। तो नू कहती, "मेरा पापा आंदा घरां, तो मैं कहंदी, पापा, मैं कोनी रहंदी आड़े, मेरा सारे मारे हैं अर मेरे पे इतना काम करावे हैं, जरूरत ते भी घणा, ना मन्ने कुछ खाण ने देंदे रूसर, तो पापा किसके भरोसे पे ले जा?" तो पापा न्यू कह के छोड़ जांदा, "अक बेटी काट ले, तेरा कर्म में नुए लिख राख्या है, ये दिन काट ले।" तो अपने बेचारी के करदी, मजबूर थी, ना जा सके थी। ओड़े रहवे तो भाई चाची ताइयां ने इतना बुरा हाल कर दिया उस लड़की का। और नू कह थी, "आंटी, सारी तो आपने के बताऊं, सारी तो आप सुन भी नहीं सकते, इसी सी करी है मेरे गैल।" तो जरूरत की जो चीज होया करे भाई बेटी की, जवान हो जाए है, तो वा भी मेरे ते ल्या के नहीं दी। वा भी मैं अपनी भाई पड़ोस की संगी सहेलियां पे ल्या के ना भाई मैं अपना काम चलाया करदी। तो बहुत दुख होवे भाई इसी इसी लुगाइयां ने देख के ना, हे भगवान, ये क्यूकर है, ये किसी है, इनका भीतर में भाई पत्थर है दिल, ये दिले नहीं, कुछ भी कोनी इनका तो भाई, दया नहीं, मेर नहीं। अरे नू कहा करे हैं, पशु का भी बालक, पशु का भी बच्चा अच्छा लागे है, प्यारा लागे है। अरे वा तो उनकी अपनी थी, चलो माँ तो इसी थी, लेकिन चाची ताइयां ने तो इसा नहीं करणा था। चाची ताइयां नै भी, वे भी भाई माँ तै भी ऊपर लिकड़ गई। तो मारदी पिटदी मेरै खूब, जो भी आ जांदा हाथ में, भाई बुहारी आ जांदी, बुहारी, बांस की बुहारी गेल्यां मेरा मुंह खुरच देंदी, बाल्टी आ जांदी, बाल्टी मारदी मेरे सिर में, जो भी फंस जांदा, छो उठ रहा होंदा, तो वा ए चीज मेरै बगा के मारया करदी। तो एक बार मन्नै भाई दुखी होके ना मरण की भी सोच ली, अक डूब के मरूंगी। तो वा डूब के मरण खातर भाई चली गई। तो ओड़ै नू कहै एक भाई गाम का भाई था, उसनै मैं बचा ली, मरण भी कोन दी आंटी मैं। अर भूखी रहंदी, कई कई दिन भूखी रह जाया करदी, फिर भी मार दे मेरै, अक रोटी क्यों नहीं खांदी? रोटी मैं अपणे दुख में नहीं खांदी, के रोटी अच्छी लागै थी? अर उन्हें काम चाहिए, रोटी ना खावेगी तो फिर या भूखी भाई काम कुकर करेगी? तो मार मार के मन्नै रोटी खुआंदे, जब मेरा ना जी करदा खाण नै। तो वे सुण के ना उस बेटी की तो भाई जमा रूह कांप जा भाई, इसी इसी बात बतावै थी। तो फिर उसका भाई थोड़ी उम्र में उसका ब्याह कर दिया, ब्याह भी कर दिया उसका। उस तै नू कहै थी मेरे तै आंटी आधी उम्र का बड़ा, उस गेल्यां भाई उसकी शादी कर दी। अर शादी नै थोड़े से दिन होए थे तो मेरा पापा गुजर गया। ओए मेरी भाई थोड़ी परवाह करया करदा, आ जाया करदा, ओए दो बोल भाई प्यार के बोल लिया करदा, बाकी तो उसके भी कुछ नहीं हाथ में था। क्यों वा गेल्यां रहवै थी मेरी माँ, वा क्यां जोगी थी ए नहीं। तो बताइयो भाई बाहण बेटियो, आप किसनै कसूरवार मानो हो इस सारी घटना में? वे मैं तो इसमें सारयां तै घणा दोष उसकी माँ का मानूं हूँ, जामण आली का मानूं हूँ। इतना भाई दुख तकलीफ, इतने जख्म भाई उसनै सहण की जरूरत नहीं थी बेटी नै, अगर वा माँ भाई माँ बण के ना अपणे बच्ची नै पाल लेंदी। तो उसका भाई कदे रहम नहीं आया अपणी बेटी का, कदे भी। अर ना कदे चाची ताइयां का रहम आया अक या भी बेटी है इस घर की, इस घर में उसका बाबू। और ना तो भाई नुए सोच के ना भाई है के बाबू पीसे पुचावै हाड़ै, नुए नहीं राखदे ताम, सीर में है सब किमे, इसका भी हक हाड़ै, इसका भी घर है। तो चाची ताइयां नै भी कुछ भी नहीं सोची वे, उननै भी भाई जमा ओ कहा करै है नी, हद तै भी आगे भाई बात काढ दी। हे भगवान, हम तो नू कहां ना तो इसी किसे नै भाई चाची ताई मिली हो अर ना इसी भाई माँ मिली हो। तो फिर क्या होया, उसकी शादी होगी। तो शादी होणे के बाद एक के डेढ़ साल पाछै फिर उसका बाबू गुजर गया। तो बाबू ए भाई थोड़ा बहुत उसकी परवाह करया करदा, वो ए गुजर गया। अक आंटी जणू मेरे ब्याह की बाट देखै था वो तो, क्यों इतना भाई उसकी माँ नै वो प्रताड़ित कर राख्या था जमा, तो वा कुकरे भी नहीं जीण दिया करदी। तो इसे गम में वो भाई चल्या गया। तो फेर सासरै आगी आंटी, मैं तो नू कहूँ भगवान का शुक्र मानूं हूँ, अक हे भगवान, पीर में तो इतना दुख देख्या, लेकिन सासरै में भाई सारे ठीक मिल गए। घर आला था जो खूब इज्जत करै है, खूब भाई मेरी परवाह भी करै है। और मेरे दो बेटे हो गए आंटी, चीज सारी होगी, खुश हूँ मैं अपणे सासरै में, लेकिन मेरे वहाँ पीर आले जख्म नहीं भूले जांदे आंटी। मैं अपणा शीशे में मुंह देखूँ हूँ तो मेरे माथे के निशान दिखे हैं, तो मेरे उल्टे जख्म हरे हो जा हैं। नू देख के ना, यू मेरी भाई माँ नै मारया था, यू मेरी चाची नै मारया था, यू उसका निशान हो रहा है, यू उसका निशान हो रहा है। तो आंटी मेरे उल्टे जख्म हरे हो जा हैं। तो मैं भूल नहीं पांदी जितने भाई मन्नै दुख तकलीफ मिली है। तो शादी के बाद नू कहै कोई भी म्हारे घर का भाई आके नहीं चाल्या मेरे धोरै। तो भाई भी है मेरे, दो बाहण भाई हाँ मैं, तो भाई हो गया था। तो भाई भी इसा ए है भाई माँ ए बरगा, ना माँ आई कदे, ना भाई आया, ना कदे भाई चाचे ताऊ आए। मेरे दो बेटे हो गए, तो बस एक बार मेरा पीलिया लेके ना भाई एक पड़ोस का भाई आया था, तो उसके बाद मेरे घर में आंटी कोई भी नहीं आया है। और आपने भैया वीडियो बना राखी थी कि अपनी बेटियां नै भाई अपनी नणदां नै बुला लिया करो, तो आंटी हम भी नुए बाट देखां हाँ कि देखो म्हारे होंदे होए भी हम जा नहीं सकते, बाट देखां हाँ कि हमनै कोई बुला ले, म्हारे बालक बाट देखे हैं कि हम मामा कै जावां, लेकिन किसके घरां जावां? कदे फोन भी नहीं करदी मेरी माँ, बुलाना तो दूर की बात। और आस पड़ोस में भाई देखां जांदियां नै, सब जावां अपणे घरां, सब बालक अपणा मामा कै जावां। तो आंटी दुख तो बहुत होवै है, बहुत तकलीफ होवै है, लेकिन करां के? तो भाई नू कहा करै हैं कि ठोड़ पड़्या पत्थर भारी हो जाया करै है। एक जगह तो आदमी रहंदे रहंदे भाई उब जाया करै है। अक मैं जमा भाई एक जगह रहंदे रहंदे आंटी जमा उब गई, लेकिन मेरे भाई माँ नै, मेरे भाई नै, मेरे चाचे तावां नै कदे भी मेरी भाई उननै खैर खबर नहीं ली। अक छोरी मरै है, अक जीवै है, ठीक राखै हैं, अक ना राखै हैं। और सासरे में भी भाई पीर का बुहाड़ा होवै है, पीर की ठाड़ होवै है, जब ए भाई ससुराले भी सही राखेंगे, लेकिन पति तो बहुत उसका बढ़िया है, बहुत सही ढाल राखै है, बहुत इज्जत करै है। लेकिन और भाई घर में हैं जो, वह तो इस नज़र तै देखेंगे कि इसका कोई भी कोनी। पीर की तरफ तै तो थोड़ा सा हीणापण तो भाई महसूस होवै ही है। अब कोई भी नहीं आंदा, इसनै ना कोई मिलण आंदा, ना इसनै कोई लेण आंदा, ना कोई इसनै कहो बेशक ना भाई, फिर बेरा लाग जा आदमी का कि ये के चाहवै हैं। तो आंटी फिर मैं के करूँ, मजबूर हूँ आंटी, किते नहीं जा सकती। और ना भाई वहाँ कदे मेरे आए तो मैं तो न्यू कहूँ हूँ भाई, क्यों जन्म दिया था मेरे तै, जन्म दिया था तो मेरी खैर खबर ले लो, आ जाओ, मेरे बालक बाट देखै हैं कि हम कदे मामा कनी गए। तो बहुत दुख होया वे उस बेटी की बात सुन के, बहुत ज़्यादा दुख होया। देखो, अनजान है वा, देखी भी नहीं हमने, तो फिर भी नू बार बार में उसे की बात याद आवे भाई। जब तक उसकी बात सुनी है तो बार बार में किसे पत्थर दिल माँ बाप हो जा हैं, किसे पत्थर दिल चाचा ताऊ हो जा हैं। देखो, के उसने भाई गुनाह करया था उस बेटी ने, एक उसका यू ए गुनाह था कि वा बेटी होगी, तो और तो उसने भाई कुछ गलती नहीं करी। तो इतना तो भाई दुख तकलीफ है, हमने तो आज लग किसे भी बेटी की नहीं सुनी है कि मायके में भाई इतने दर्द, इतने दुख तकलीफ मिली होंगी जितना उस बेटी ने मिला। तो आप के कहोगे इस बारे में, और उस माँ के बारे में के कहोगे? जो वा माँ डायन है, उसके बारे में आप के कहोगे, जिसने भाई यो सब किमे भाई उस बेटी की, अपनी बेटी की, अपनी जामे होड़ी की, अपना अंश की भाई इतनी बिरान माटी करवाई उसने, कि भाई उसने माड़ी भी नहीं दया आई अपनी बेटी की, कि तेरी दुरानी जेठानी उसने क्यूकर रख दी होंगी, उसने कदे खैर खबर नहीं ली, ना कदे उसकी सुनी उसने। जाम के तो वा गेर दी, जाम के तो भाई भो कोई गेर दे। देखो, एक पशु पक्षी भी कितने लाड प्यार तै अपने बच्चे ने पालै है, और वा एक इंसान होके भी दिमाग दे राख्या, भगवान ने सब किमे दे राख्या, एक इंसान होके न अपनी बेटी की कितनी रे रे माटी करवाई उसने, कितने जख्म दिवाए, आप भी दिए, औरां पे भी दिवाए, कितनी दुख तकलीफ दिवाई। तो उस बेटी की आत्मा के कहेगी? उस बेटी की आत्मा रोवेगी, तो उसने भाई बददुआएं देवेगी उस बेटी की आत्मा। दुआ क्यूकर लिकड़ेगी उसकी आत्मा तै, जब भाई उसने जन्म तै कदे सुख नहीं देख्या? तो भगवान का यू तो शुक्र मानना है भाई हम भी, के भगवान आपने भाई उसका जीवन साथी बहुत बढ़िया दे दिया, बहुत अच्छी ढाल राखै है, परवाह करे है। और भगवान मेरे साथ है आंटी, कोई नहीं मेरे साथ, और मेरा पति है, और मेरे भाई भगवान ने दो सही भाई बेटे दे दिए, और तो किसी चीज़ की कमी नहीं। लेकिन या कमी मन्नै हमेशा रहेगी, और आवे भी है, आसपास की जावे है, जब दुख भी आवे है, के मैं भूल पाऊँ हूँ, लेकिन जो इतने जख्म, इतने दर्द दिए हैं परिवार आळ्यां ने, तो मैं जिंदगी भर नहीं भूलूंगी। और भगवान तै या कहूँ हूँ कि भगवान, इसे घर में कदे भी बेटी ना दिए, जड़ै बेटी का भाई इतना निरादर होंदा हो, इतने जख्म, इतने दुख तकलीफ अपने तै मिली हो, तो भगवान इसे घर में कदे भी बेटी ना दिए। तो मैं भी नुए कहूँ भाई, इसे घर में कदे भी बेटी ना दिए, जड़ै बेटी की कोई कदर नहीं हो। तो अपनी राय भी जरूर दियो भैया, घटना सुन के ना आपने के सही लाग्या भाई, के गलत लाग्या, कौन इसमें ज्यादा कसूरवार लाग्या। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।